तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके पारिवारिक सॉन्ग भोजपुरी में माता पिता के ऊपर ही गीत बाटे। आ बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी रउआ सबन खतरा दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना ही दिल के छू जाई भैया। अब पक्का 100% गारंटी के साथ ही गीत वायरल हुई। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, अच्छा गीत नहीं खे मिलत, अच्छा मीटर नहीं खे मिलत, अच्छा तुकबंदी नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गई बनी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, हर तरह के गीत हम लिखे नहीं भैया। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मस्त मीटर मिली, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। चाहे रुआ सैड सॉन्ग लिखवाई, लोकगीत लिखवाई, पारिवारिक गीत लिखवाई, चाहे धोबी गीत आ चाहे निर्गुण पूर्वी खेमटा डफरा कोनो प्रकार के मीटर लिखवावे के बा, चाहे सीजनली गीत लिखवावे के बा आ चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, बेहिचक संपर्क कर सकीले भैया। कहल चाहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे की मिलत रही। हर रोज़ हम वीडियो अपलोड करनी रुआ सबके बीच में। और रुआ सब हमारे मीटर देखबे कर तो कब कि हाँ विजय भैया कैसन राइटिंग करेनी, बहुत सब प्यार करनी रुआ सब, अच्छा लगेला हमके भी। तो आज के मीटर वाकई दिल के छुए वाला मीटर लेके उपस्थित बानी। चली कैसे गावे के बाटे, मुखड़ा कैसे बाटे। बाबूजी के जैसन केहू राह न देखाई हो, बाबूजी के जैसन केहू राह न देखाई हो, सृष्टि रचयिता से भी बड़ होली माई हो। बाबूजी के जैसन केहू राह न देखाई हो, सृष्टि रचयिता से भी बड़ होली माई हो, सृष्टि रचयिता से भी। अरे माई के ममता में सागर न समाई हो, माई के ममता में सागर न समाई हो, सृष्टि रचयिता से बड़ होली माई हो। बाबूजी के जैसन केहू राह न देखाई हो, बाबूजी के जैसन केहू राह न देखाई हो, सृष्टि रचयिता से भी बड़ होली माई हो, सृष्टि रचयिता से भी। तो उम्मीद करता नहीं भैया ये गीत के रुआ बढ़िया से गा देता नहीं, नया म्यूजिक बनवा के तो पक्का गाना वायरल हुई भैया। अगर ये गीत पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ हमरा व्हाट्सअप पर कांटेक्ट कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर ये गीत रुआ के मिल जाए डमी के साथ। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। तो कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा भैया, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक संपर्क कर सकीले। और हाँ मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। अगर ये वीडियो पसंद आई हो तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर नया होखम तो भैया रिक्वेस्ट बा कि भाई के चैनल के सब्सक्राइब करके तबे जाए। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।